सभार जड़ा बनल गे म्यूजिक डायरेक्टर मिथिलेश भोजपुरिया। मगही रिकॉर्डिंग स्टूडियो समस्तीपुर शेखपुरा। आगे आगे ठंडी के दिन में कैसे करतो समय आगे ठंडी के दिन में कैसे करतो समय सभार जड़ा बनल गे छोड़ी पसवाने जी के सैया गे सभार जड़ा बनल गे छोड़ी हिराने जी के सैया गे देखे में ही समाट बाकी रंग हो गोरैया गे देखे में ही समाट बाकी रंग हो गोरैया गे सभार जड़ा बनल गे छोड़ी चौहान जी के सैया गे सभार जड़ा बनल गे छोड़ी पसवान जी के सैया गे सभार जड़ा बनल गे पसवान जी के सैया गे सभार जड़ा बनल गे छोड़ी ऊपर से हाफ पहनाही नीचे से फूल पहनाही जब जब देखही औ तोरा या कुटी से घुमाही ऊपर से हाफ पहनाही नीचे से फूल पहनाही जब जब देखही औ तोरा या कुटी से घुमाही मार देता ढोरी में बाला करावे पड़ता दबैया गे मार देता ढोरी में बाला करावे पड़ता दबैया गे सभार जड़ा बनल गे छोड़ी चंद्रवंशी जी के सैया गे सभार जड़ा बनल गे छोड़ी हिराने जी के सैया गे सभार जड़ा बनल गे छोड़ी पसवान जी के सैया गे सभार जड़ा बनल गे छोड़ी हिराने जी के सैया गे करले शादी छौड़ी हमरा से जिंदगी सवार जाई तो दिल्ली बेदर्दी राजमणि राजा से मनवा भार जाई तो करले शादी छौड़ी हमरा से जिंदगी सवार जाई तो दिल्ली बेदर्दी गुड्डू दीवाना से मनवा भार जाई तो ससुरा में सुख मिलता नैहर में होता बड़ैया गे ससुरा में सुख मिलता नैहर में होता बड़ैया गे सभार जड़ा बनल गे छौड़ी राजा जी के सैया गे सभार जड़ा बनल गे छौड़ी हिराने जी के सैया गे।